ए टूरी कारी वो, कुकरी ला राख नजरिया में। ए टूरी कारी वो, कुकरी ला राख नजरिया में। जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार। अब आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हमर चैनल में अगर नवा आए हो तो ये सब्सक्राइब के बटन ला दबा दो, और सब्सक्राइब के बटन ला दबाए के बाद ये बगल वाला बेल आइकन के घंटी ला घलो दबा दो, ताकि हमर चैनल के नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप ला सबले पहले मिल जाए। धन्यवाद संगवारी। नमस्कार, जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के चाहे नवा कलाकार हो, चाहे जुन्ना कलाकार हो, सबो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथों। अउ ये सिलसिला में हमन राजनांदगांव शहर में बैठे हन अउ हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के मशहूर हास्य कलाकार, गायक, लेखक अउ जेला आप मन ह, वो दौर रहय जब सीडी कैसेट के ज़माना रहय, काफ़ी एखर मन के जो एल्बम हे, नाटक काफ़ी पॉपुलर रहय, आप मन ला याद ही होही। लपरहा नंबर 1.5 कहन, चाहे तीन बेटी एक दमांद, ऐसे अनगिनत एखर मन के जो नाटक आए रहिस हे, अउ काफ़ी चले हे वो समय। ओखर मन सन हमन ह गोठ बात करबो। हमर बीच में हे रामू यादव जी, अउ जाने के कोशिश करबो कि एखर कला यात्रा के शुरुआत कैसे होइस, कहाँ से कहाँ तक अभी एखर मन के अभी अउ तैयारी हे, आने वाला समय में अभी का करथे, ओखर जिंदगी ले जुड़े कुछ महत्वपूर्ण पहलू से हमन आप मन ला रूबरू करवाबो, तो आप मन बिल्कुल बने रहो। रामू यादव जी, आप मन के सबले पहली हमर मोर मितान चैनल में स्वागत है, अभिनंदन है। धन्यवाद। कला संगीत में शुरुआत कैसे होइस आप मन के? शुरुआत तो गायन क्षेत्र में सबसे पहले होइस। जी। गायन क्षेत्र में मोला विरासत में मिले संगीत जो है। जी। मैं कोई से सीखे नहीं हूँ, है ना, चाहे छत्तीसगढ़ी हो, मराठी में हो, या भोजपुरी हो, और हिंदी भी हो, जी। है ना, मैं कोई से सीखे नहीं, बस देख देख के यहाँ तक के पहुँचे हूँ, मतलब गायन के क्षेत्र में। जी। और रहे सवाल, देख, कहीं ना कहीं कोई ठोकर मिलथे, तभी आगे बढ़थे। निश्चित। और जब तक कहीं ठोकर ना मिले, तो आगे चलना बड़ा मुश्किल है। तो आलोचना कलाकार की जब तक होही, आलोचना ला अगर वो बुरा मान गे, जी। तो आगे नहीं बढ़ सके। तो आलोचना कलाकार के होना बहुत जरूरी है, और वो आलोचना ला अपन गांठ बांध के, मतलब, चलना चाहिए कि आदमी को, मैं, मोर एक टाइप की आलोचना होए तो मैं आगे बढ़ूँ। जी, जी। है ना? तो ऐसे भी हमर मन के आलोचना है कि कई प्रकार के आलोचना होइस। जी। फिर ओकर बाद फिर एक गायन के दौर बंद होइस, है ना? गायन दौर बंद होइस तो फिर नाटक के दौर शुरू होने वाला रहिस हे। वैसे में हमन अपन नाटक स्टार्ट कर दिन। जी, जी। फिर वही लिखना, निर्देशन करना, खुद बनाना, जी। ये सब दौर चलते रहिस। जी। शुरुआत, अगर हम बात करन तो कौन से वो साल रहिस हे जहाँ से आप मन शुरुआत करे हो? वो साल है 1983। जी। हम स्कूल लाइफ के जीवन में रहिस मोर वो। तो 1983 में ही ऐसी अचानक मोला ऊपर से ऐसे मिल के मैं 10 दिन का हारमोनियम बजाना शुरू करेंव। जी। ओतके 10 दिन में मैं सीख गया मैं। अच्छा, जी, जी। है ना? फिर रामायण वगैरह गाना, है ना? फिर खुद के गीत लिखना, फिर कई कई ऐसी आलोचना करने वाला भी मिले जी, जी। कि मैं दूसर के आवाज़ में गाए बर एकदम माहिर रहे हूँ। अच्छा। चाहे हिंदी गीत हो, चाहे छत्तीसगढ़ी, डुप्लीकेट करे में एक नंबर। जी, जी। कोई आदमी पहचान भी नहीं सकतिस कि वही गाथे कि दूसर गाथे। अच्छा, अच्छा, ओरिजिनल आवाज़ निकाल देते। हाँ। बिल्कुल। फिर कई लोग आलोचना भी करना चालू करिस हे कि भैया आप, उस समय बैताल राम बहुत फेमस रहिस हे। जी, जी। तो बैताल के आवाज़ में भी गा लेंव मैं, अनूप जलोटा जी हैं, जी। ओकर आवाज़ में भी गा लेंव। तो लोगन के कहना होइस कि दे दूसर के आवाज़ में गाथस यार, तो ओमे आदमी के दूसर के चेहरा आथे। जी, जी। ये फलाना गीत ल गात हे, तो अपन आवाज़ में काबर नहीं गास? फिर मैं अपन आवाज़ में गाना चालू करेंव। तो 1992 में मोर बहुत ही पॉपुलर होइस, मतलब कुकरी कुकर नाम की कैसेट। जी, जी। उसमें ऑडियो जमाना चलत रहिस हे, टेप कैसेट। तो वहाँ से मुकाम जो मोला मिलिस। जी, तो दर्शक मन ला दो लाइन वो गीत ला सुना दे तो काफी काबर कि हमर वो समय हमर तो जन्म भी नहीं हो रहिस, 92 बतात हो आप मन ह, और जब बाढ़े हन, बड़े बाढ़े हन, तो गीत ला बचपन से सुनत आत हन, तो स्वयं आप बैठे हो, तो बिल्कुल दर्शक मन भी तैयार हे, दू लाइन सुना देते हो सर। ए टूरी कारी वो कुकरी ला राख नजरिया में, ए टूरी कारी वो कुकरी ला राख नजरिया में। वाह, बहुत सुघर सर। वाकई में जब जब भी ये गीत ला सुनबे तो आपके याद आ जाथे निश्चित रूप से। ओखर बाद अउ कैसे आप मन के ये कॉमेडी के जो दौर हे, कैसे शुरुआत होइस हे? कॉमेडी के दौर तो क्या, वही बताया ना। आलोचना मतलब ये होथे कि का कलाकार हे, कुछ नहीं कर सके, वो नहीं कर सके, तो ओमे चिढ़ भी लगे। फिर कई मोर दोस्त यार जो अच्छा पढ़े लिखे, उन बोले कि आलोचना से घबरा मत, उससे हिम्मत रख, हिम्मत रख, है नी? जी। आगे बढ़े के कोशिश कर। फिर मोला कई कवि मन ऐसे भी मिलिस कि का यार, वही छत्तीसगढ़ कलाकार टिकली फुंदरी वाला, यहाँ से उबर नहीं पाओ। जी। तो तब मैं एक गीत लिखेंव, काला, ए टूरी कारी ला। जी, जी। है ना? तो वैसे मैं जानवर के ऊपर बहुत अकन गीत लिखेंव। और ओकर बाद फिर क्या है, कॉमेडी में भी बहुत सारा कॉमेडी लिखेंव। कॉमेडी लिखे में तो अभी मैं छोड़ दूँ, अभी भी लिखता हूँ मैं। जी। है ना? और फिल्म की भी दो तीन ठो फिल्म भी लिखे मैं। तो दो फिल्म में तो मैं खुदे लीड रोल करे हूँ। जी, जी, जी। है ना? आप मन के तो जोड़ी, ढोल ढोल, जैसे कि ढोल ढोल दूजे निषाद जी, अब आप मन के जोड़ी काफी पॉपुलर है। वो जो लपरहा नंबर 1.5 आए रहिस हे, वहाँ से आप मन के कहे जाए तो ज्यादा आप मन ला अउ पॉपुलर होइस, वो सीडी वीडियो के जमाना रहिस हे, गाँव गाँव बहुत चलिस वो। हाँ। जी। अउ वो कैसेट पे वो वीडियो में आप मन के जो है मूछ नहीं रहत रहिस। दर्शक मन घलो के कहा जाना डाउट होही कि अभी तो रामू यादव जी यही हरे कि नहीं, इसे करके। नहीं, जी। ये होथे चे। जी। अधिकतर मोला परेशानी ये होय, जब मूछ नहीं रहिस ना, तो आदमी जहाँ भी जाओ मैं घेर ले। जी, जी। एकदम सांस जल्दी से फर्स्ट पहचान ले, ये रामू यादव जात हे। जी, जी। समझे? मूछ रखे से थोड़ा तकलीफ होथे उमन ला। हाँ। कि रामू यादव आय कि नोहे, कि ओकर भाई है, कि या कुछ ऐसे। जी, जी। तो मोला उम्मीद रहिथे, कम से कम मोर पास में लोगन ज्यादा झूमे नहीं। अच्छा। जी, ये आपके लिए फायदेमंद है। जी, जी। पढ़ाई लिखाई की बात करें सर, आप मन के शिक्षा कहाँ तक होए हे? मोर शिक्षा तो पुराना वाला हायर सेकेंडरी। जी, जी। है ना? जी। वैसे में फिर सर्विस लग गए, है ना? तो सर्विस लग गए तो फिर मैं यहाँ राजनांदगांव में। जी, जी। तो आप मन ला याद आत होही सर, वो जो दौर रहिस हे, वीडियो कैसेट के जमाना रहा। अब तो वो दौर खत्म हो गए हे। कैसे टाइप के वो आप मन वो समय के, मतलब, फिल्में जो अपन शूटिंग कराओ, कैसे टाइप के वो माहौल रहा है, साझा करो हमर दर्शक मन ला। हाँ। तो क्या है, शूटिंग के बाद तो खैर अलग टाइप के हमें। इस गीत का है, वो उसमें ट्रैक के जमाना नहीं रहिस हे। जी। है ना? तो रात भर गाना चले, थोड़ा सा बिगड़े, फिर शुरू से स्टार्ट करो। जी, जी। है ना? अब टेक के जमाना आ गया तो बहुत सहूलियत काम है। है ना? आप मन के सांस्कृतिक, लोक सांस्कृतिक संस्था भी रहिस हे, तो ओखर कैसे टाइप के आप मन ह शुरुआत करे हो? वो एक बड़ा, मतलब, कहा जाए कि मैं बताऊँ, जहाँ जब तक ठोकर नहीं मिले, तब तक आदमी के बढ़ना मुश्किल है। हमला कई कलाकार ऐसे हैं जी, ए का कलाकार है, का जानथे, है नी? जी। तो मैं चिढ़ भी लगे। तो एकदम, मतलब, ये नहीं कि लोगन हंसे ना, तो ये हो गए कि मैं रामू यादव, अब मैं दिखाऊं मैं का चीज हूँ। जी, जी। है ना? तो वही ठोकर खाते खाते ना, वो सब चीज, सब ये हो कि मतलब ये करना है, वो करना है, वो दिखाना है लोगन ला। जी। माने गायन में चले, फिर गायन हो गए, कॉमेडी में हो गए, कि फिल्म में हो गए। जी, जी। है ना? कि नाटक में सबसे पहले तो गीत रखना मैं ही स्टार्ट करूँ। जी, जी। गाना, नाटक में कम से कम छोटा मोटा गीत भी होना चाहिए। ये प्रयोग ला भी मैं ही करूँ। सफल भी होइस आप मन के प्रयोग, और निश्चित रूप से अब दर्शक मन काफी पसंद करे आपके जितना भी नाटक है इसे। ज्यादातर नाटक में हम देखते हैं आप और ढोल ढोल यानी कि दूजे निषाद जी के लड़ाई झगड़ा ज्यादा होय। वैसे थोड़ा तो वास्तविक जीवन में आप मन के कैसे टाइप के अभी भी आप मन ओखर सन मिलना जुलना होत रहथे नहीं आप मन के? मिलना जुलना होथे, लेकिन बहुत कम होथे। कैसे, है ना? हमन अपन काम ला छोड़ के चल एक दूसर से मिले, ऐसे वाला नहीं है। जी, जी। अभी भी ये बता दूँ कि हम लगभग 2 महीना बाद मुलाकात होथे। जी, जी। अच्छा, तो आगे अभी आप मन के परिवार के अगर बात करें सर, तो आपके परिवार में वो कौन कौन रहथे? मियाँ बीवी हमन हन, जी। दू झन लइका हे, जी। है ना? तो लड़का कंप्यूटर इंजीनियरिंग हे, जी। है ना? तो वो भी शूटिंग करथे, अच्छा। है ना? शूटिंग वूटिंग, एडिटिंग वगैरह सब। जी, जी। अब आपके अगर जन्म तिथि की बात करन और जन्म स्थल के बात करन तो कब के सर? 1968 जन्म है। और मोर जन्म वहाँ होय बिलासपुर जिला के हाई कोर्ट के पीछे छतौना गांव है। जी, जी। तो आप मन के मूल गांव वो गांव है? हाँ। जी, तो अभी भी आप मन के वो गांव में अभी घर द्वार है सर? घर द्वार है, आना जाना भाई है। जी, जी। बचपना का अगर बात करें तो आपके बचपना कैसे गुजरे है, दर्शक मन से साझा करो सर। काबर कि आप ज्यादा करके हास्य के कलाकार हो ज्यादातर। तो बचपन से का आप ये हंसाए गुदगुदाए काम करत रहे संगवारी मन ला कि कैसे टाइप के रहिस? नहीं, मोर बचपनी जो है गायन क्षेत्र में ज्यादा गुजरिस। नांदगांव में आए के बाद, जी। ये कॉमेडी वॉमेडी के जो चक्कर है वो ज्यादा चालू होइस, है ना। फिर ये दूजे भाई से मुलाकात होइस, तो हमन सोचन के एक पार्टी बनाया जाए, सांस्कृतिक संस्था, जी। है ना। तो वही सांस्कृतिक संस्था में फिर चल गए। ओकर बाद फिर हमन का कभी के नाटक के शुरुआत में मांग तो नहीं रहिसे, जी। एला हमन जबरदस्ती शूटिंग करे रहेन। अच्छा। है ना? फिल्म के भी शुरुआत भी वही करेन हमन, है ना? तो एमे हमन ला का है, फिर आगे बढ़े के मौका मिल गया। जी, जी। लपरहा नंबर 1.5 जो नाटक आए रहिसे, एकदम मतलब बहुत दर्शक मन, अपार दर्शक मन के जो है मया दुलार मिलिस। हाँ, हाँ, हाँ। आप मन ला का उम्मीद रहिस कि ऐसे टाइप के अउ सफलता हमन ला मिल पाही कि ओखर हिसाब से आप मन काम करे रहो, निश्चित रूप से मिलही करके? नहीं, नहीं, ये का है, अपन मंच में ये नाटक ला हमन खेलत रहेन, है ना? कुछ साथी मन के दिमाग से जो नाटक में, कुछ हमर से, कुछ मैं कुछ करे हूँ मैं, है ना? तो ये जोड़ तोड़ के चले, ओकर बाद फिर वो काय नाटक सेट हो गए, जी। मंच के लिए। तो आज भी जितना हमला शूटिंग में मजा नहीं आए, ओकर से कहीं मंच में मजा आथे वो नाटक में। जी, जी। जी, जी। वो मंची नाटक रहिसे। फिर एला हमन कहेन के क्यों ना एला शूटिंग कर दी जाए। वो समय तो कुछ हमला पाँच पैसा मिलने वाला भी नहीं रहिसे, है ना? तो अपन तरीका से ओला शूट भी कर दिन ओला। जी, जी, और वाकई में सफलता मिलिस, हाँ। निश्चित रूप से। अउ आप मन ला वो नाटक के कुछ याद होही डायलॉग तो दर्शक मन से बिल्कुल सुना देते सर, ताजा कर देते वो दौर ला। जी। दरअसल का है, ओमे दूजे भाई के रोल में लपरहा नंबर 1.5 में ना कम है। जी, जी। है ना, स्कूल वाले सीन में, ओमे पात्र दूसरा रहिसे एक झन, है ना, बंठा जो नाम है। जी, जी। तो अब का है, वो आदमी जो है, कुछ परिस्थिति अनुसार मंची कार्यक्रम छोड़ दिस। जी। वहाँ से फिर दूजे भाई वो दोनों रोल ला निभाए बर चल गए और अच्छा निभाइस भी। जो दो रोल करिस ना, दोनों रोल टू इन वन करिस, मतलब बहुत अच्छा भी रोल करिस। तो ओकर संग मोर डायलॉग बहुत कम है, एकर नाम से ना। जी, जी। जी, जी, कोई बात नहीं सर। आप मन के एक ठो और गाना गीत रहिस सर, ए टूरी बम के गोला है कर। हाँ। बिल्कुल, वो गीत काफी चर्चित रहिस वो दौर में। अच्छा। तो दर्शक मन ला गुनगुनाना चाहू आप मन निश्चित रूप से। अच्छा। ए टूरी बम के गोला हे रे, ए टूरी बम के गोला, अरे एला छुए म हाथ जर जाही, सबनम नोहय ए शोला ए रे, ए टूरी बम के गोला हे रे, ए टूरी बम के गोला। क्या बात है, बहुत सुघर सर, आप मन के ताजा कर दे वो दौर ला निश्चित रूप से। अभी के जो दौर है, अब तो कैसेट के जमाना गए, हाँ, हाँ। यूट्यूब, सोशल मीडिया के जमाना है। कैसे लगथे आप मन ला वो दौर और अभी दौर में आप मन ला का अंतर नजर आथे, और वो दौर से बढ़िया ये दौर है कि और इस कैसे लगथे आप मन ला? नहीं, ये सोशल मीडिया तो खैर ठीक है वहाँ तक के, माने प्रचार बहुत होथे, लेकिन इमे एक चीज, मतलब कलाकार मन के नुकसान होथे। जी। कलाकार मन ला रिकॉर्डिंग में कुछ मिल जात रहिस, शूटिंग में कुछ मिल जात रहिस हे, है ना? उनकर लिए एक समस्या हो गई वो ह, है नी? अब लोगन का थोड़ा बहुत कोई अपन बना के डाल देथे, है नी? तो कलाकार मन की जो पेट रोजी है, सोशल मीडिया से वो मार खाइस। मार खा गए, जी, जी। मंची कार्यक्रम अच्छा चले, मंच के कार्यक्रम, तो मैं कलाकार दू चार पैसे मिल जात रहिस हे। जी, जी। अब सोशल मीडिया में आगे का है, थोड़ा सा एक दिन देखी वही चल गए ऐसे वाले से। बाकी तहाँ सोशल मीडिया में देखल जाथे, हाँ, हाँ, हाँ। तो अभी आप मन हा वो मंची कार्यक्रम अभी देथव वर्तमान में कि नहीं सर? देखो, मैं अभी कुछ स्वास्थ्य भी थोड़ा खराब हो गइस हे। जी, जी। तो अभी हमर दूजे भाई चलात हे अभी। जी, जी, जी। कोशिश में लगे हुए हैं, तो अच्छा चलत हे कार्यक्रम ओकर अभी। जी, जी। हमर जो अभी आप सीनियर हो, काफ़ी समय से ये इंडस्ट्री से जुड़े हुए हो, फिल्म में भी आप मन लगातार काम करे हो, लीड रोल भी करे हो, लेखन में भी आप मन के रुचि है, लगातार आप मन लिखे हो फिल्म के लिए भी। तो अभी के युवा पीढ़ी है, ये लाइन में आना चाहते हैं, आप का आप मन सुझाव दो, का संदेश देना चाहो, आप वरिष्ठ हो सर? नहीं, कलाकार तो एला शौक के लिए आए हो, जी। है ना? और बिजनेस या धंधा के लिए मत आए कि एमे बनना बड़ा मुश्किल है कलाकारी में, जी। है ना? तो काम धंधा में अपन ज़्यादा ध्यान दे, शौक रखे, शौक के लिए काम करे, वही ज़्यादा अच्छा है। जैसे बॉम्बे टाइप के वहाँ, मतलब, यही ले एक बिजनेस बनाना है, तो बड़ा मुश्किल ज़िंदगी चलाना। जी, जी। आजीविका के साधन दूसरा जरूरी है, हाँ, अलग स्रोत जरूरी है। हाँ, हाँ। जी। हमर मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला आप मन कुछ कहना चाहो आज जात जात? जाते के अब हमरो नया नया नाटक वगैरह आत जाही। जी, जी। और मोर नाम से खुद एक चैनल चलथे, रामू यादव चैनल। जी, जी। है ना? तो कोशिश रही सब, वैसे दूजे भाई भी है, मैं हूँ, है ना, विकास जामुलकर है, कोई ना कोई चैनल तो देखे ल मिल ही जाही, निश्चित है ना? जी सर। और कोई ला हमन निराश भी नहीं करन, जब बुलाथे ना तो हमन चले जाथन। जी, जी। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन अपन कीमती समय ले निकाल के हमन ला समय देहो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, आभार है। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में रामू यादव जी, जेखर कलाकारी ला हमन बचपन से देखत आत हन, सुनत आत हन, चाहे फिल्म हो, हास्य नाटक हो, गीत संगीत, लगातार इखर मन के कलाकारी के हमन कायल हन। और आप मन भी गांव-गांव में जब भी हमन ह वो समय याद आथे, वीडियो कैसेट के ज़माना बचपन में तो काफ़ी चले हे, और आज भी हमन ह यूट्यूब के माध्यम से देखत रहिथन। तो हमन छोटे से गोठ बात करे हन सर के संग में, तो आशा करत हूँ आप मन ला ये छोटे से गोठ बात बिल्कुल पसंद आइस होही। अउ आगू भी इसने हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के बीच में आप मन ला मिलवाए के बिल्कुल कोशिश करत रहिबो। आप मन बिल्कुल बने रहो हमर मोर मितान चैनल में। और पसंद आइस होही वीडियो तो बिल्कुल लाइक करहू, शेयर करहू। और यूट्यूब में देखत हो तो बिल्कुल यूट्यूब के हमर मोर मितान चैनल ला सब्सक्राइब कर लहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज है, ओला लाइक कर देना है। और हमर न्यूज़ पोर्टल भी है, तो www.mormitan.in में जाहू, तो ओमे भी आप मन ला छत्तीसगढ़ से जुड़े हुए ताज़ा तरीन अपडेट मिलत रही। अभी के लिए मोला द विदा, मैं दिलीप कुमार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।